खरीदे हूँ, एक हमर यहाँ बाबू के लिए हरे, मतलब ऐसे सैंडल खरीदे हूँ जो ऊपर में पहनथे ना, वो हरे। फोटो दिखा देथंव आप मन। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है फिर से नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में आप मन के स्वागत है और आज के ब्लॉग की शुरुआत होथे। तो आज के ब्लॉग हा, जे हमन परसों शॉपिंग करे रहे हन, तो का का शॉपिंग करे रहे हन, ओकर वीडियो आप मन ला नहीं दिखाए रहे संगवारी हो। शॉपिंग करे रहे हन, मतलब दिखाए रहे हन, लेकिन का का शॉपिंग करे हन, ओला नहीं दिखाए रहे हन। तो आज के ब्लॉग में दिखाऊँ आप मन ला, तो लास्ट तक के बने रहो वीडियो में। जे मन चैनल में नवा हो, सब्सक्राइब कर दो, शेयर कर दो और वीडियो कैसे लगे प्यारा प्यारा कमेंट कर दो संगवारी हो। चलो चलो, आज की वीडियो ला स्टार्ट करथन। और एक बात, आप मन ला कैसे टाइप के वीडियो चाहिए, ओला भी आप मन कमेंट करके बताओ संगवारी हो। और कहाँ कहाँ तक के आप मन वीडियो देखते हो, ओला कौन सा गांव में देखत हो वीडियो ला, ओला बता दो नीचे में, है ना। तो मोला भी पता चलना चाहिए कि कहाँ तक के हमर वीडियो देखथे, ऐसे करके। तो चलो आज की वीडियो ला स्टार्ट करथन। और पहली बता देथंव आप मन ला कि हमन काबर शॉपिंग करे हन पूरा। तो मेन मतलब मैं बोले रहे हूँ वाला वीडियो में कि हमन हा मतलब मोर बाबू के बर्थडे आत हे, बाबू के बर्थडे आने वाला है, है ना। तो ओकर शॉपिंग करत होइस कहिके, लेकिन ओकर शॉपिंग भी होइस हवे। और हमर यहाँ ननद, मतलब हमर साथ में शादी होय रहिस ना, मतलब एकर बहन मोर ननद साथ में शादी होय रहिस, त मोर बाबू एक दिन के आगे हरे और मोर ननद के बाबू, मतलब मोर भांचा के एक दिन पीछे, मतलब हमर बाबू के 14 दिसंबर के हरे और ओकर यहाँ बाबू भांचा के 16 दिसंबर हरे, है ना। तो ओकर यहाँ छट्ठी के कार्यक्रम नहीं करे संगवारी हो, तो बर्थडे में छट्ठी के कार्यक्रम करबो ऐसे बोले रहिस हे, लेकिन कुछ कारणवश बर्थडे नहीं करत हे। बर्थडे ला तो नॉर्मल रखत हे, बर्थडे में नहीं करके 18 दिसंबर के छट्ठी के कार्यक्रम ला करत हे। तो फर्स्ट हरे, फर्स्ट मतलब छट्ठी होथे, में मैके साइड से जाथे, बहुत झन जाथे और मैके साइड से ही लेगथे, जैसे कि साड़ी वाड़ी, कपड़ा उपड़ा जो भी हो ना, लेगथे अपन साइड से। तो वही वाला शॉपिंग करे गे रहे हमन अर्जुंदा। तो का का शॉपिंग करे वाला दिखा, सबले पहले साड़ी दिखाथंव कि मैं कैसे टाइप की साड़ी खरीदे हूँ ना, ओकर बाद ब्लाउज दिखाहूँ आप मन ला। तो चलो स्टार्ट करथन। ये वाला हमारी साड़ी जो ना एकदम डार्क ग्रीन में नहीं है, थोड़ा फीका वाला है, ये देखो। और प्रिंटेड भी ऐसे टाइप की है, जैसे प्रिंट है। अभी चिल्लिंग है, अभी ओपन करके दिखाऊँ तो और अच्छा दिखिया था। पूरा खोल के नहीं दिखात हूँ, बट ऐसे दिखात हूँ, पूरा साइड ऐसे लगे है। ये पल्लू हरे है, ऐसी में हेवे। और ये कपड़ा हा सिल्क ऑर्गेंजा जो अभी चलत हे ना, ऐसे वाला कपड़ा हरे है। ये दे, तो ये दे हरा कलर में हेवे। और ये पसंद हा, मतलब मोर हस्बैंड के हरे, पसंद के हरे साड़ी हा। तो ये साड़ी कैसे लगत हे तो संगवारी हो कमेंट में। ये साड़ी ना, तो ये मोर ननद बर हरे साड़ी है। अगर प्राइस पूछूँ तो ये हा लगभग 10.5, 11 के आसपास के हरे, मतलब 1100 के आसपास के हरे है साड़ी है। अभी ना वर्क वाला अच्छा नहीं लगे, यही वाला साड़ी अच्छा लगता है, यही वाला खरीदे साड़ी में है। ये हरे, अब दिखा तो बाबू के कपड़ा ला। हमर यहाँ बाबू बर नहीं खरीदे हन बर्थडे पर, काबर कि मैं दीपावली बर खरीद चुके रहे हन, तो ओकर बर नहीं खरीदे हन साड़ी। ये साड़ी से बोलत हूँ कपड़ा। और ये भांचा बर हरे, ये ऊपर के हरे, जो ऊपर में पहनथे ना, वो हरे। फोटो दिखा देथंव आप मन ला, अब समझ फोटो दिखत नहीं। अरे सामने में जैसे पट्टी ऐसा रथे ना, जैसे नीचे में शर्ट पहने तो ऊपर में पट्टी रथे। अब देखे हो तो अपन समझ चुके हो, है ना। फोटो नहीं है मोर पास, तो इसी वाला हरे है, ये दे। ये सामने हरे, पीछे हरे, इसी टाइप के व्यू है। और एला ऊपर में पहन के, ये भी, मतलब ये अंदर में रही और ये ऊपर में, यही वाला खरीदे हन। मतलब कि ये वाला ओकर पास नहीं रहिस हवे, मतलब अभी तक के ओकर पास ये सन टाइप के नहीं रहिस, तो इसी वाला खरीदे हूँ। तो ये कैसे लगत हे, ये भी हेवे, हरा टाइप में ही ये भी है, जैसे कैमरा में दिखत ना वैसे सेम कलर ही एकर। तो ये कैसे लगत बताओ, ये भांचा बर हरे। ये भांचा के। अब तीसरा, मैं नंदोई भाई बर, मतलब मैं नहीं खरीदे हूँ, पापा खरीदिस हे। मतलब सोचे रहिन कि मैचिंग मैचिंग रही, मतलब तीनों के हरा कलर के, मतलब दोनों झन के हरा कलर के, तो तीनों के मैचिंग रही हरा कलर, लेकिन ओकर नहीं मिलिस हे, जो वहाँ नहीं मिलिस हे, तो ओकर शर्ट कुछ ऐसी करके हे, ये भी हल्का से भूरा हेवे और प्रिंटेड, मतलब प्रिंट भी नहीं हेवे, अच्छा लगत हेवे। ओकर पास ऐसी डार्क वाला नहीं है, फीका फीका पहनता के लिए खरीदे हेवे। इधर पापा खरीदे, मतलब बाबू के पापा है। और ये जींस, और ये वाला साड़ी का है। अभी बाबू को दिखाएगा। भांचा के लिए ये खरीदे हैं, जूता खरीदे हैं, मतलब तीन ठो खरीदे हैं। एक हमर यहाँ बाबू के लिए हरे, मतलब ऐसे सैंडल खरीदे हैं। ओकर पास जूता रहिस हे, सैंडल नहीं रहिस ना, बसथे ना वैसे वाले रे जूता खरीदे। हमर यहाँ बाबू के लिए हरे और भांचा के लिए सेम ऐसे वाले हे, ओकर पास देखा मैंने वैसे वाला नहीं खरीदे हैं। ये वाला जूता देखो, ये वाला मतलब एक ही पीस रहिस हे ये वाला जूता, हाँ, और मोला एक बार में ही पसंद रहिस हे, सोच रहे हूँ मतलब ऐसी दो ठो खरीद लूँ, भांचा के लिए एक, हमारे बाबू के लिए, लेकिन एक ही पीस रहिस ना, तो चलो अब कोई भी होए, मतलब ये जो खरीदे हैं। एला खरीदे हूँ, ये थोड़ा सा साइज एकर बड़े हे, देखो, एकर साइज छोटे हे, एकर साइज बड़े हे। अगर दोनों में से कोई भी पसंद आ जाए, ओला रखी, मतलब ये भी पसंद आ जाए, तेला भी रख सकते, एला पसंद नहीं, तेला भी रख सकते। ये काबर कि मैं यहाँ सोचे नहीं रहे हूँ, मतलब दोनों एक ही टाइम खरीदूँ, पर नहीं मिलिस मोला, तो मैं दोनों ला लेते हूँ। और दूसरा दिख रही थी कि ना एकदम मतलब पुराना पुराना टाइप में दिखथे ना, वैसे ही तो ओकर ऊपर के जो लगे रहथे ना, वो हम तो नहीं खरीदे हूँ। तो ये वाला खरीदे हूँ, ये अच्छा लगिस हे और ये वाला। तो अब यही ना, मतलब देखिए ना, ये तो बस एला रखना चाहिए, एला रखते, एला रखते, एला रखते, ये दोनों ही अच्छा लगा। तो ये आप मन ला ओकर जूता कैसे लगा, बताओ जरूर। और हो गई ना, खरीदे हम, मतलब इतना ले जाना है हमन ला। और चूड़ी वगैरह, कंगन वगैरह भी खरीदे हैं, मैचिंग मैचिंग हरे, वो भी देख लूँगा आप मन ला। ये साड़ी है, देखो, ये साड़ी कैसे दिखत बताओ। एला मैं मोर बर, मतलब ऐसी डेली यूज बर कर सके बर, मतलब साड़ी ला, एला खरीदे हूँ और कम प्राइस में ही मिले, लगभग 350 के आसपास के हरे ये साड़ी है। ये दे, डेली यूज बर ना मोर बर, काबर कि मोर बर डेली यूज बर मतलब पहनत होही में साड़ी है और एक्स्ट्रा और नहीं मिले। और ये ला सिंपल है, एकदम साड़ी के गाँव में जाके पहन सकते हैं ना, एकदम अच्छा है, सॉफ्ट है साड़ी है। तो ये ला ला हूँ एक ही थोड़ा, हाँ, मैं दिखाऊँ ना, तो वो पर उतना सोचे नहीं हूँ मैं, हाँ। अब ऐसे ला लूँगी, हाँ। अब अगर कहीं जाबो तो और वाले भी, है ना, मेरे पास इसमें पड़ रही। तो एक इसी है साड़ी, हाँ। और एक और साड़ी खरीदे हूँ, हाँ, जो मैं यहाँ सिलाई बर दे चुकी हूँ साड़ी। तो ये वाला साड़ी है, तो जो आप मन अभी देखे वो वाला साड़ी ना एकदम सुघर भी हवे और ये जो साड़ी अभी वो है, लेकिन ना अभी हमें जो एल्बम शूट करने वाला है ना, ओकर बर साड़ी पहनूं, ऐसा करके। वो बस सिंपल सिंपल वाला साड़ी नहीं, और ऑर्गेंजा साड़ी ही नहीं हवे, और लेकिन एकदम हल्का वाला नहीं, सिंपल साड़ी और डार्क कलर भी। तो चलो यही ना, मतलब ये बोलिस हे तो पापा खरीद ले ऐसे करके, तो वही वाला खरीदे हूँ जो आप मन साड़ी देखे हो ना, वही वाला तो साड़ी ला एल्बम के लिए। तो सोचा सब ठीक है, वही चला पहनूँ इसी करके। अब देखो कौन सा पहनूँ करके, लेकिन एल्बम के नाम से ज़्यादा वो साड़ी ला मैं खरीदे हूँ और वो लगभग 750 या 800 के आसपास हरे वो साड़ी है। तो वो भी कैसे लगत हे तो संगवारी हो, तो अभी दिखात हूँ आप मन ला का का चूड़ी भी खरीदा, अभी कम ही खरीदे हूँ, मतलब वहाँ ना चूड़ी मोला जैसन चाहिए रहिस ना, और कंगन वैसन टाइप के मोला नहीं मिलिस हवे, और एकदम रेट सही रहिस हे ओकर मन के हिसाब से, लेकिन मोला एकदम ज़्यादा लगिस रेट। चलो मैं हा बाहर बाद में खरीद लूँ, घर में पूछ लेथों, ऐसे करके बाद में खरीदूँ करके ना, बस मात्र एक पीस, बस चार वाला मतलब कंगन ला लेंव मैं हा, और चूड़ी ला सेम मैचिंग वाला चूड़ी ला भी ला लेंव मैं हा, और जो लिपस्टिक लगथे ना ओला ला लेंव, और बाकी जो छोटे मोटे और लगथे ना ओला यहीं से खरीद लूँ, क्योंकि नहीं देखो भांचा बर भी पाउडर वाउडर लगथे ओला भी नहीं खरीदे हूँ मैं हा, खरीदूँ। अभी तो बहुत दिन है, मतलब 18 तारीख ही है और आज 10 तारीख है, तो 8 दिन टाइम है, मतलब 7 दिन टाइम है, तो खरीदूँ कभी भी, यहीं भी सामने में दुकान है तो। तो कंगन कौन सा खरीदूँ ओला दिखाथों। अभी ऐसी ही संगवारी हो खत्म है, अभी पूरा ना मतलब करे के बाकी है रे, मतलब कंगन पूरा ही तभी कर सकता हूँ मैं, मतलब सेट तो सेट नहीं करे हूँ। वही कलर मेरे चूड़ी है वेलवेट वाला, वही ला खरीदे हूँ मैं हा, सेम कलर मैचिंग हरे। और ये कंगन, ये कंगन ला देखो संगवारी, पहली बार में ही एकदम पसंद है मोला, उभरा हुआ वाला है कंगन। ऐसे कुछ में ही कंगन है जी। वो वहाँ से कैसे दिखत हे पता नहीं, लेकिन इधर से ना एकदम अच्छा लगत हे। ये पूरा एक बार ही पसंद है इसलिए। तो ये कंगन, और सोच सकते हो इतना चार पीस वाला कंगन 350 हरे, चार पीस मात्र 350 हरे कंगन। तो और बीच के ना मोर पसंद नहीं है इसे, मतलब बीच में अभी तो आइट साइड के होगे और बीच में डाले बर ना और वो कंगन लेना है, मतलब चूड़ी या कंगन गोल्डन के, और यहीं से खरीदूँ मैं। बस एक ही ठो बस लाऊँ। अब जब पूरा कंप्लीट हो जाए हमारे, तो एक बार और वीडियो में दिखाऊँ आपको ना, तब और अच्छा समझ में का का लेके, का का नहीं लेके। और वो है, अभी कुछ बोला नहीं जा सकता का लेहूँ, अगर कुछ कमी होही तो आप मन कमेंट करके बताओ कि का चीज़ की कमी, का नहीं लेवत हमन, कोई बता दो संगवारी हो, ताकि मतलब हमन ले सकन, अभी टाइम है भी, है ना। तो कमेंट में बता दो कि दीदी तुमन ये चीज़ नहीं लेवत हो, ऐसे की नहीं तो कई झन मन निगेटिव कमेंट कर देथे ना कि मतलब अपन बर अच्छा अच्छा खरीदत हस, ओकर बर ऐसे नहीं लेवत हस, जो भी मतलब कई झन के निगेटिव सोच रथे, मन कमेंट भी कर देथे। तो ऐसे कमेंट मत आए करके आप मन ला बोलत हूँ कि अगर कुछ कहीं छूट जाए रही तो नीचे में कमेंट कर दो, वो चीज़ भी मिलेगी, देखो हमन हा, है ना। तो हो गई संगवारी हो। और ये बिंदी, बिंदी जो ऐसी टाइप में लगाते हैं मौसमी, ऐसी बनाने हो बिंदी। और ये हरे नेल पेंट, रेड कलर की नेल पेंट, ये वाला खरीदे हूँ। और रेड कलर की लिपस्टिक हरे, रेड कलर की, मतलब अच्छा है बोलिस हे, वाटर प्रूफ है बोलिस हे, ये वाला मेट वाला खरीदे हूँ। बस इतना खरीदे हूँ और बाकी आप मन कमेंट करो, ओकर हिसाब से खरीदहूँ संगवारी हो। तो आप मन ला कैसे लगिस इतना सारा जो साड़ी खरीदे हन, बाबू कपड़ा, मौसमी साड़ी और मतलब ये सब चीज़ कैसे लगिस आप मन कमेंट कर दो संगवारी हो। और कैसे टाइप की वीडियो चाहिए ओला भी बता दो। तो आज की वीडियो यहीं तक रखते हैं, जल्दी मिलबो नए वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय।